प्रिये यजुर्वेद सेवामवधारय ओम मयि मेधां मेधां मयि मयि मेधां मयि मयि मेधां मयि मयि मेधां मयि मेधां मयि मयि मेधां मेधां मयि प्रजां प्रजां मयि मेधां मेधां मयि प्रजां मयि प्रजां प्रजां मयि मयि प्रजां मयि मयि प्रजां मयि मयि प्रजां मयि प्रजां मयि मयि प्रजां प्रजां मयि यज्ञर्यज्ञ मयि प्रजां प्रजां मयि यज्ञः प्रजामिति प्राजां मयि यज्ञरग्निर्मयि मयि यज्ञस्तेजस्तेजोऽग्निर्मयि मयि यज्ञस्तेजः अग्निस्तेजस्तेजोऽग्निरग्निस्तेजो दधातु तेजोऽग्निरग्निस्तेजो दधातु तेजो दधातु तेजस्तेजो दधातु मयि मयि दधातु तेजस्तेजो दधातु मयि मयि दधातु मयि मेधां मेधां मयि दधातु मयि मेधां मयि मेधां मेधां मयि मयि मेधां मयि मयि मेधां मयि मयि मेधां मयि मेधां मयि मयि मेधां मेधां मयि प्रजां प्रजां मयि मेधां मेधां मयि प्रजां मयि प्रजां प्रजां मयि मयि प्रजां मयि मयि प्रजां मयि मयि प्रजां मयि प्रजां मयि मयि प्रजां प्रजां मयीन्द्र इन्द्र मयि प्रजां प्रजां मयीन्द्रः प्रजामिति प्राजां मयीन्द्र इन्द्र मयि मयीन्द्र इन्द्रियमिन्द्रियमिन्द्र मयि मयीन्द्र इन्द्रियम् इन्द्र इन्द्रियमिन्द्रियमिन्द्र इन्द्र इन्द्रियं दधातु दधात्विन्द्रियमिन्द्र इन्द्र इन्द्रियं दधातु इन्द्रियं दधातु दधात्विन्द्रियमिन्द्रियं दधातु मयि मयि दधात्विन्द्रियमिन्द्रियं दधातु मयि मयि दधातु मयि मेधां मेधां मयि दधातु मयि मेधां मयि मेधां मेधां मयि मयि मेधां मयि मयि मेधां मयि मयि मेधां मयि मेधां मयि मयि मेधां मेधां मयि प्रजां मयि मेधां मेधां मयि प्रजां प्रजां मयि मयि प्रजां मयि मयि प्रजां मयि मयि प्रजां मयि प्रजां मयि मयि प्रजां प्रजां मयि सूर्यः सूर्यो मयि प्रजां प्रजां मयि सूर्यः प्रजामिति प्राजां मयि सूर्यः सूर्यो मयि मयि सूर्यो भ्राजो भ्राजः सूर्यो मयि मयि सूर्यो भ्राजः सूर्यो भ्राजो भ्राजः सूर्यः सूर्यो भ्राजो दधातु दधातु भ्राजः सूर्यः सूर्यो भ्राजो दधातु भ्राजो दधातु दधातु भ्राजो भ्राजो दधातु तथात्विति दधातु ओम स्वस्ति सामवेद प्रिये सामवेद